आवाज म। त खबर छत्तीसा म चला खबर मन ला विस्तार ले देखबो। अब बात करबो बलौदाबाजार जिला के। प्रखर प्रज्ञा युवा समिति सुहेला द्वारा जगन्नाथ स्वामी के नवनिर्माणाधीन मंदिर के प्राण प्रतिष्ठा महोत्सव आयोजित करे गए हे। जगन्नाथ स्वामी के मंदिर ह आसपास गांव के जनप्रतिनिधि, प्रतिष्ठित नागरिक अउ दानदाता मन के सहयोग ले बनाए गए हे। सुहेला नगर म जगन्नाथ स्वामी के मंदिर नइ रहिस, त प्रखर प्रज्ञा युवा समिति ह रथ यात्रा के दिन साल म केवल एक दिन श्री जगन्नाथ स्वामी के रथ यात्रा निकालत रहिस। एकरे से प्रेरणा लेके प्रखर प्रज्ञा युवा समिति के सदस्य मन दानदाता मन के सहयोग लेके एक भव्य मंदिर के निर्माण करे हे, जेखर प्राण प्रतिष्ठा 25 मार्च ले शुरू होके 27 मार्च तक चलही। कलश यात्रा के साथ शुरू होए जगन्नाथ स्वामी के प्राण प्रतिष्ठा महोत्सव के पहली दिन जगन्नाथ स्वामी के प्राण प्रतिष्ठा बर गांव के महिला मन कलश यात्रा निकालिन अउ बढ़ चढ़ के कलश यात्रा म हिस्सा लिहिन। कलश यात्रा के समय सुहेला नगर के रामधुनी सेवा समिति ह जगन्नाथ स्वामी के गुणगान के बखान करत सुहेला नगर के तिगड़ा चौक से होवत बड़े तालाब तक बाजा गाजा के साथ नाचत गावत जगन्नाथ स्वामी मंदिर पूजा स्थल तक पहुंचिस। कलश यात्रा के पूरा होत ही मंत्रोच्चार के साथ देवी देवता मन के आह्वान करे गइस अउ बेदी के पूजा पाठ चालू करे गइस। ये सुहेला में आज जगन्नाथ स्वामी का प्राण प्रतिष्ठा महोत्सव का किया जा रहा है। नया मंदिर बनने से आपको कैसा लगा? हमारे ग्राम में जगन्नाथ स्वामी जी का मंदिर का निर्माण हुआ है, जिसका आज प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम चल रहा है। पहले हमें साल में केवल एक ही बार जगन्नाथ स्वामी जी का दर्शन मिलता था, वो भी रथ यात्रा के समय। अब जगन्नाथ स्वामी जी का मंदिर बन गया है, तो हमें कभी भी दर्शन कर सकते हैं, जिसके लिए हम प्रखर प्रज्ञा समिति का धन्यवाद करते हैं।